अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना अलीय्यिन अमीरिल मुअमिनीन अली इब्न अबी तालिब। यंतंग रोज़ादारान मेहमानान अज़ीज़ खुदा, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहु। इंशाअल्लाह अव्वलीन शब क़द्र अअमाल इबादात कुन मतंगंग मिशितंगना बवजह अहसन खुदास कबूल बसदुक्तुक दुआ कतुल्लेक सिन छछाइन मयुत्पी अर्जबेन युत्पिन दोन्यांग नचिचिक अतनामज फ्री हक नुक औलाद सालेह सोशिक जरे दुआ बायुत पाओ देव नचोसला छछाइन मयुत्पी दुआ चिक लेक सिन अर्जिशमन की दी का सुफारिश सोसेतंग ताकीद बसयोतंग दो चीन जरबना फ्रूनिस अतना अमी हक नुक दुआ बायुत पाओ हमेशा अतना अमी हक नुक दुआ बेन दुक्चा अतना अमी बार नुक दुआ के तो अता कुरान नुक अहले बैत कसल युम मछासों से दोन्या नुक ना छछा दुआ चिक दुआए इमाम सज्जाद अलैहिस्सलातु वस्सलामिन की दी दुआ पो कुनूत या बाकी हालात कुन्या नुक हमेशा खुदा के न बेन दुक्चा कसल मुझ अल्लाहुम्मा ग़फ़िरली वली वालिदैया वरहमहुमा कमा रब्बयानी सग़ीरा वज्ज़िहिमा बिल इहसानि इहसाना व बिस्सय्यिआति ग़ुफ़राना। खुदाया निमिंगना नी अतना नी अमी फरिज मग़फ़िरत न बख्शिश बुस वरहमहुमा नी अतना अमी का रहम बुस कमा रब्बयानी सग़ीरा जिस तरह फ्री वक़्त का कोई संगचंग सोसे रहम बसतंग सोसे स्त्रल से तंग न्यातन न्या अमे के यरज रहम बुस वज्ज़िहिमा बिल इहसानि इहसाना खुदाया खोई हक़मून न निस्बल्ला यरज इहसान न हक़मीज़ दशज दबुस व बिस्सय्यिआति ग़ुफ़राना खोई गुनाह कुंद चिल्दन से तंग गुनाह दन से ना दोन बराबर नुक ग़ुफ़रान ना बख्शिश पो यरज खोआ शजदे बुस खोआ मग़फ़िरत बुस जरे अजीजान कुन ngataŋa atama ataqesum nisyut atiqesum chik ngatang dunia ikede chik ske chuk setang ngatang skia son setang de ataw amma ma'nawi chachain mayut pi ataw ngati farisuin zarbana रसूल मुकर्रम इस्लाम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम फ़यक़्पुस कसलमुस अना व अलीयुन अबवा हाज़िहिल उम्मह दे उम्मत कुनी अता ngana अली दे उम्मत कुनी अताउनिन वले हक़्क़िना अलैहिम अअज़मु मिन हक़्क़ि अबवै विलादतिहिम खोंग दे चिक क्या सों सेतांग वस्के से दुनिया के खों सेतांग दे अतना अमी हक़ बसंग ngachi haq bukhoy ka lek sinal jintain fa inna nanqidhahum in ata'una min an-nar ila daril qarar chiazar bana agar ngachi itaat bana kato ngachis khong jahannami meishitang nugna najat tan se beheshte abadi taraf lakhwa hidayat bas rahnumai bachain wa nulhiquhum min al-ubudiyyati bi khiyar al-ahrari عبودیت न बंदगान को निशित्यां नुगना अहरार न आज़ाद शुदा इन मयुद पी दे बेहतरीन खयार नरदम बचा सुंखन बंदाउनी जुमरें नुगना चस्खों दाखिल बचाइन खाने यरंग मंगी हकीकती मानवी अर्जिशमन इन मयुद पी अताउने नुगना चिचिक मौला अमीरुल मुअमिनीन अलैहिस्सलातु वस्सलाम इन माह मुबारक रमज़ानी चुरगी मुतुक सहरी वक़्त पे का यरंग नंगी दीवालिद मानवी पे मुबारक फ़र्क़ का दे मलऊन पे ज़रबत पुधने मुबारक फ़र्क़ मुबारक शिकाफ़ता सुमयत भी यकीन लिज़ा दी मुनासिबत का यंतंगमा तसलियतना मसर अर्ज़बद व फ़िसंग मौला इमाम ज़मान अज्जलल्लाहु तआला फ़रजहु शरीफ खिदमत तसलियतना मसर अर्ज़बद मुनाजात गतंगा माह मुबारक रमज़ानी फ़जीलती दे खुतबा पुमोलना आखिर ला रसूल मुकर्रम इस्लाम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम फ़यक़्पु गिरिया बसलो मुसलो मौला अमीरुल मुअमिनीन इसका सलमुज़ यरंग चियांग विदले फ़नो ले रसूल खुदा ज़रबन का सलमुज़ या अली
ngala thong dilzeng nu gyari hurmat po chak pa chachain أشقل أشقياء ميت بي دبت بخ ميت بي شخص بوس ياري مباركي سبيكا زربت بو شمشير بو فبوغات هنغد يا علي دي جاك بيانوك ياري مباركي سبيو شهيد سوسي ياري خون متحرك ياري سميارا وخزاب تشاين يا علي أولا أمير المؤمنين بشق مسجد نسكيوت خدا يرسان مزاد بلا عبادة بن سجد حالة نغنام قول منا ملعون ابن ملجم لعنة الله عليه الزهر شمشير بفرق مبارك فبسو مولا أمير المؤمنين خون مطهر نسمياران لخزاب سنسيب مسجد محراب خون عنو قن مسوق نم نسيبر جبرائيل السادات استهدمت والله أركان الهدى قتل علي المرتضى ألا لعنة الله على القوم الظالمين يوم دينا حالة بنا ينبو مولا أمير المؤمنين واسطا كوري چرگوی جغی ماه مبارک رمضان دعا و خدای که نچل تلاوت بید بسم الله الرحمن الرحيم اللهم وفر فيه حظي من بركاته وسهل سبيلي إلى خيراته ولا تحرمني قبول حسناتي يا هاديا إلى الحق المبين خدايا دي جاك بي بركات كوني شتيانوغنا ني بحرنا حسنا بو يرز فراوان نسكن مبس شزد بوز خدایا دی جگ پہ خیرات نلغمونی طرف لجھایت پہ لمپو یرزنا آسان بوز خدایا دی جگ پہ حسنات نلغم ملکیونز پہ اعمال کن قبول شتیغنا يرز محروم نكستو غمجوق يا هاديا إلى الحق المبين لأشكار نروشن إن محق طرف لام هداية لمستن كني أشيبا ربنا تقبل منا إنك أنت السميع العليم اللهم عجل في فرج مولانا صاحب العصر والزمان واجعلنا من خير أعوانه وأنصاره خدایا بحق مظلومیت امیر المؤمنین دنیا قامل سیگا شیعہ مظلومیت انفق سے ان پاکستان افغانستان انوک ایران انوک یا قامل سیگا ان خدا ظلم ظالم کوئی کل زخ سے کنتی کل زخ سے کو امن و امان حفاظت نصیب شزد بس یا اللہ خدایا دشمنان اسلام قابل ہدایت من نیست و نابود بس یا اللہ اللهم فاستجب دعائي واقبل ثنائي بحرمة محمد وآله الطيبين الطاهرين.